नाजरन घोटकी फीडर केन समेत ज़िले के समूर शाखुन वावन में वक्त सिर पानी न पहत है हज़ारे एकड़नते कपह के फसल की पोखाई न थे खदशो है जैत त घोटी फीडर केनाल में पानी न पोचने लखें आबादगार परेशान हैं तफस बुधन मौजूद है लतीफ़ वसी लतीफ़ असी एक्ज़ीक्युटिव इंजीनियर एरिकेशन मीरपुर माथेलो खुर्शी अमद खोखर साहिब वटि मौजूदु आहियूं घोटकी ज़िले अंदरि लखे एकड़ जेके ज़मीनूं आहिनि उहे घोटकी फीडर केनाल ते आबादु थींदियूं पर पाणी न हुअण जे करे आबादगार सख़्तु परेशान कपनि जो फसल मुतासिर थियण जो ख़र्चो आहे ऐं साड़ियुनि ते पाबंदी लागू कई वई आहे इन हवाले सां ॻाल्हि ॿोल कंदासीं इंजीनियर साहिब सां त छाजे करे पाणी जेको आहे न आहे ऐं पाणी कॾहिं छॾियो वेंदो ऐं उनजा छा कारण जंहिंजे करे आबादगार वक्सिर जे करे पाणी न पहुतो त हुनखे किरोड़े रुपियनि जो नुक़सान जो ख़र्चो आहे असल में हीउ महीनो जॾहिं खां गुडू बेराज ठही आहे त हीअ महीनो असांजो अप्रैल जो महीनो किलोयर जो ऑफिशियल डिक्रेयल थियल आहे माना पहिरीं अप्रैल खां वठी टी अप्रैल ताईं असां पाणी बंदि कंदा आहियूं सॼो घोटकी गुडू बहिराज जी सफ़ाई थींदी आहे ऐं इन करे इन में ई असां पंहिंजनि केनालनि जी बि सफ़ाई कंदा आहियूं या जिते का भंजड़ा थींदी आहे रेगुलेटर ते को नुक़सानु थींदो आहे या किथे को मसाला उन्हनि खे सिधो कंदा आहियूं पाणी वञी खुलंदो मई जे पहिरें हफ़्ते में हमेशह पहिरें मई जे पहिरें हफ़्ते में पाणी खुलंदो आहे पर हींअर ताईं वीह खां पंजवीह परसेंटेज शॉटेज आहे पई छो जो असांजा डेम ख़ाली आहिनि पहिरें हफ़्ते में असां घोटकी फीडर खे खोलींदासीं त उन जेको पाणी अवेलेबल हूंदो पोइ उन हिक अमली सां वाराबंदी सां या उन हिसाब सां सा हलाईंदासीं तक़रीबन असांजो जेके बि मेन कैनाल आहिनि उन्हनि सभिनी ते कमु हले थो पियो मेन कैनाल मां मक़सदु इहो आहे त माहिवा मेन कैनाल आहे उन ते वॉटर कोर्स असां ठारायूं पिया ऐं नए सिरे ठहियूं ठहनि पिया ऐं उन सां गॾु जिते कमज़ोर टुकड़ा आहिनि उते पिचिंग जो कमु हले पियो हिकु ॿ पुलूं भॻल आहिनि उहे असां उन्हनि खे नए सिरे ठारायूं पिया इहो कमु हले थो पियो जिते कमज़ोर टुकड़ा हुआ असां उन्हनि ते अर्थवर्क जो कमु हारायो आहे हीअ एॾी बि स्कीम आहे त मसुवा ते बि उन हिसाब सां कमु हले पियो जिते कमज़ोर टुकड़ा आहिनि उते पिचिंग हले थी पई ऐं जिते कमु मिटी जो बि कमु हले थो पियो उते बि वाटरकोर्सनि जो कमु हले थो असांजो माना थ्रो आउट सॼी डिवीज़न में हले पियो नर्ली माइनर ते बि कमु हले थो पियो उते बि असां सौ नवां वाटर कोर्स नए सरे सां ठाहियूं पिया त जीअं माण्हुनि खे तकलीफ़ न थिए ऐं उन्हनि सां गॾु तेरहं शाखूं मुंहिंजो डिवीज़न जो आहिनि जिन जी रीहेबिलिटेशन जो कमु आहे उहो बि इन हफ़्ते में शुरू थिए थो पियो हीउ महीनो जेको आहे इहो ऐलानियल आहे छो जो हर कंहिं हाणे कणिकूं खयूं आहिनि ऐं हीअ उहे बि पंहिंजूं ज़मीनूं तयारु कनि पिया हर ॾियनि पिया हीउ महीनो शुरू खां ई डिक्लेयर आहे ऐं हींअर पाणी जी ज़रूरत आहे बि कोनि पाणी जी ज़रूरत थींदी बि शुरू मई खां ई शुरू थींदी आहे जॾहिं खां गुडू बैराज ठही आहे जीअं हाणे सखर बैराज जो किलोयर आहे छह जनवरी खां वठी वी पहिरीं जनवरी खां वठी सोरहीं जनवरी ताईं त अहिड़े हिसाब सां हर कंहिंजो कोटड़ी बैराज जो आहे ईअं हर कंहिं बैराज जो जेको आहे किलोयर पीरियड आहे ऐं गुडू बैराज जो बि हिकिड़ो महीनो पूरो आहे राइट बैंक जा खातेदार हुजनि या लेफ्ट लेफ्ट जा हुननि खे ख़बर आहे त अप्रैल में पाणी नाहे अचिणो साड़ी टोटली असांजो इलाइक़ो तबाह करे थी जेकॾहिं साड़ी माण्हू साड़ी ते न मुख्तलिफ ऑप्शन फसल उगन बाकी सारी, सारी के इजी लगे थी आसान लगे थी पानी भी छेन पर यो स इलाक़े जिल की तबाही आ नाजरीन ोल बुद्धि एग्जीटिव इंजीनियर खुर्शीद खोखर चवण हो तो मई मैं महीने में पानी छोड़ और उन केतरा वाटर कोर्स केतरा कैनल जिथे कम हल्ले पो उनके पानी मई मैं महीने में छोड़ वक्त सिर्फ पानी नबादगार करोड़ों रुपये नुकसान थे खर्चो आए ज